মুই তো কেবে হলদি কুড়ি নি পয়লা করে হলদি কুড়ি নি যে এতে সারা হলদি দেখবি মুই তো পুরা কাবা হই কথাটা হইছে সকাল বেলাটা তো সকাল সকাল মে বাহারে বুরা কেনা হইছে মস্ত রেডি এন্ড চালিতেছে খেতাটা টিকে আজি মুই সাইকেল নিয়ে আসে করে চালিতে টিকে যাইছে যে মতে ভাল লাগবা বলছে চালিতে লাইছে কিছু টাইম চললা পরে ফাইনালি মুই অমরি যাইছে আমার খেত কি রা লাগে দেখছে হলদি গছটা পুরা জিতেছি ঝনমরে মুই ভাবছে যে হলদিটা বতর হই যেতে বাতা সেতিলে গছটা ঝনমরে যাইছে বলছে আর সিধা এটাকে কুর্মি বলে ভাবছে মুই যেটা ভাবুছিনি পুরা পুরি ভুল ভাবছিনি হলদিটা বতর হেলা না বলছে লেকিন হলদিটা কচা থিছে अब भाई कच्चा थिले बे सेटा छाड़ो लेकिन मुई जन हल्दीटा कोने मुई फर्स्ट टाइम पड़ी छ लेकिन एते सारा हल्दी बाहर लाजे मुई तो देखि पूरा पूरी शौक है गनी मुई यार किछु न भाबी कर सीधा हल्दी झुपा के धरसे और सीधा पानी ठान के आनसे धुवा के लागसे हल्दीटा के जनता ओदाधी सरा से सेंता मुईटा के देखि तो पूरा काबा है जैसे कासे बेले पहला देखो दिसी ना से लेटे के खुश है जो थिसी की होरे से कथाटाके तो छाड़ो लेकिन कोइदरी गछि पानी देबरटा बने देसे अब भाई मुई तुमको जेते हल्दी देखे देने से हल्दी दी चारटा गछटा ने से मात्र गुटे गछटा कुडला के तेटे हल्दी हेतिला हल्दीटा तो जा हला हला तापर मुई किनला कोदली गछ गुटे जगह लेकिन मैं किनला कोदली गछ देसी कोदली गजर फरक टिके देखा पाने कि किनला गछटा टिके बडोनी था और देसी कोदलीटा पूरा स्पीड बडुथि मुई जेन हल्दीटा कुडी करे अधा देथिनी से हल्दीटा के मरमा पूरा पूरी धी करे टिफिन पैक करे पकोथिसी।